राम राम भाई सारा ना। आज हम सुबह उठे और मैं और पायल और भाई सारे तीनों मिलके हो लिए थे वॉकिंग करने तैयार। फिर हम चल पड़े थे वॉकिंग करने खातर। आड़े आके बैठे और या पायल मेरे ते वीडियो तै मुँह छुपांदी हुई उस साइड निकल के चली गई थी। देखो, या फिर छुप गई थी। फिर भाई चला गया आड़े किसे ताऊ धोरै खेत में, बोला देख के आऊँ ताऊ के करण लाग रहा है। मन्ने अर पायल ने कर दी थी थोड़ी सी योगा शुरू। या पायल ने देख्या कैमरा चाला तो आड़े बांदर की तरह नाचे थी मेरे पीछे आके ना। फिर मन्ने भी करी थी थोड़ी सी एक्सरसाइज शुरू। फिर मैंने देख्या परां ने जाके कैमरा तै करे थी एक्सरसाइज, इसके कारण कैमरा घुमाया तो देखदे फिर भैंस ली उरे तै। देखो, मन्ने मड़ी करके ना कमर सी घुमा के मैं कहा दो एक पेट की कर लूँ। देखो, मेरे साइड में तो अपना मोटे मोटे दिखते होंगे, कितने बल्जीज हो गए हैं। फिर आड़े आ गई थी म्हारी योगा यागा करने की बारी। फिर यो रोड देख्या तो जमा गंदा होया पड़ा था। पायल बोली, "आड़ा तो कोनी बैठदे मौसी, चाल आगे चालांगे।" फिर आगे हम चल पड़े थे कोई नई जगह की खोज में। आड़े देख्या तो थोड़ा ठीक लग गया हमने। देखो, मस्त व्यू भी आवा था आड़े। मैं बैठ गई थी योगा करन आड़े। फिर मन्ने करी कपालभाति। यो देखो, मैं भी पक्की रामदेव बन रही हूँ आजकल। अनुलोम विलोम करया और मेरी बीच में खुली आँख, तो मैंने देख्या था कि या पायल करे थी मेरे ते साइड होके फिर एक्सरसाइज करना है दोबारा, लेकिन मैं भी पक्की हूँ, इसका पीछे पड़ रही हूँ आज कैमरा लेके। मैं कहा, "ले, तेरी तो वीडियो आज बना के मानूंगी मैं।" फिर मैं कहा, "छोड़ पायल ने," तो मैं अपनी वीडियो बनाने लग गई थी। या पायल कैमरा ने देख के भाज ली, बोला, "मैं तो तेरे धोरै रुकदी ए कोनी, जाऊँ हूँ।" मैं कहा, "ले ना रुके भी।" मैं तो अपना दोबारा तो कर दी थी योगा शुरू। मैंने करया ओम का उच्चारण चार पांच बार। फिर मैंने करी अपने नमस्कार, हाथ मसले चाल पड़ी थी। फिर मैंने देख्या, ओ खेत का व्यू तो बहुत मस्त हो रहा है। देखो, इतना सुकून मिला है उरा आके बैठ के ना। फिर मखा आज तो धुंध सी भी आ रही है इसका गेहूं का ऊपर, तो इसमें बड़ के ना वीडियो बना चाल पड़ी, लेकिन ये जिसी उल जुलूल सी वीडियो बनी। फिर देखो, पूरी ब्लर हो गया, मैंने कुछ दिखे भी नहीं था, ब्लर इतनी हो गया। फिर मैं उठी और चल पड़ी थी बाहर कानी। फिर यो मैंने रास्ता में मिला एक भाई, बोले, "रीना, कै दिन की छुट्टी रह गई?" मैं कहा, "भाई, रह तो दो चार ही दिन की गई थी, बस आज हूँ सवेरे सवेरे थोड़ा घूमण खातर।" फिर ये भाई देखो, ल्याया था उस ताऊ पे तो मेथी तोड़ के। मैं, पायल और या पायल मुँह छुपांदे हुए चल पड़े थे घर कानी, मेथी ठाई हाथ में। हम चाले, फिर आए घरां तो देखे यो हार्दिक उठ के अपना बैठ गया था। यो करा था पूरा एक्टिंग बिना बात के रोण की। यो देखो, पूरा एक्टिंग बाज हो रहा है यो। इब देखो, हंसना शुरू कर दिया इसने। हाँ, देख्या कुकर एक्टिंग कर रहा है। फिर यो मेरे चढ़ के ने खोया पर, बोला, "चल।" मैं कहा, "चल भी।" फिर मेरी माँ की आ गई थी मैंने आवाज़, बोली, "भैंस ने चून गिर के चाड़।" मेरी माँ धार काढ़ थी। फिर मैं और हार्दिक आ गए थे भैंस ने चून गिरण खातर। गेर के चून हम उल्टे चाले। फिर मामा आड़ा शीशा में लग गए थोड़ी सी मस्ती करन। देखो, यो आड़े चढ़ के बहुत खुश रवे है, इसने मैं आड़े बिठा ली हूँ तो देखो हंसता रहे है, कितना प्यारा लागे है। फिर हम आए उरे गाल में, यो कुत्ता भी आ रहा था, कुत्ता भी इसका दोस्त हो रहा है पक्का, इसकी गैल खेलता रवे है ना, इसने पाड़ता, यो सारा दिन इसकी गैल खेले है। कुत्ता भी पूरा हार्दिक की तरियां आबादी हो रहा है। देखो, कुत्ता गैल हम थोड़ी देर करी हमने मस्ती। फिर कुत्ता का जी सा नहीं लाग्या, मैं कहा, "हार्दिक, इसने तो छोड़, आपा दोनों अपनी ये वीडियो बनाओगे।" फिर हार्दिक कैमरा ने देख के यो फिर बोला, "मैंने भी चाहिए यो तो।" खुद इसका कानी देखो कितने हो गया। फिर इतना ना आ गया था यो भाई मौसी वाला छोरा, बोला, "रीना, आज तो ब्रेड पकौड़े बनाया।" मैं कहा, "कोई नहीं भाई।" फिर ये आ गई थी फाग वाली पार्टी, रंग लेके हो गए थे तैयार। या देखो, बिल्ली भी आ गई थी। मैं कहा, "बिल्ली, तेरी वीडियो बना दी थोड़ी, उरा ने देख ले।" पायल रंग रखी थी रंग में, या मुँह छुपा थी मेरे तो। फिर मन्ने भी लगवाया बालकां तै रंग, फिर ये आपस में हो गए थे दोबारा शुरू। बोल्या, "ले, हमने हम रंग दिए तो थारी भी बारी है।" एक एक ने पकड़ पकड़ के रंगण की। पायल और भाई जुट गए थे इनने रंगण खातर। फिर आई उरे कनिका की बारी आ, कनिका रंग री थी पकड़ के पायल ने। बोली, "ले, मेरी तो शकल तने बनाए दी भुंडी, तेरी भी बनाऊंगी मैं तो।" मैं अर हार्दिक फिर मखा ले हार्दिक, तेरे भी लुआवांगे रंग। हार्दिक के लान लागे रंग तो यो नखरे दिखावे था पूरा, छिच्छर गा रहा यो, रोन लाग गया रंग ने देख के। देखो, मखा कोई नी, ला बेटा, चाल फिर आप चालांगे कोल लगवाते। फिर मैंने लगाया माथ का रंग, मखा ले माँ हैप्पी फाग तन्ने भी। देखो, मेरा रंग के ने के कार्टून सा बना दिया था हरा रंग वाला। या पायल छुपांदी फिरे थी मुंह, क्योंकि इसका भी बहुत काला कर रखा था। या वीडियो बनवाना कोन चाहती थी, बोले मैं तो तेरी वीडियो बनवाती कोना। फिर देख, या मुंह धोण ने चाल पड़ी थी और मैं भी आ गई थी मुंह धोण ने। देखो, किसी काली रंग के कर दिए थे हम दोनों तैयार। फिर ये दादी पोता उड़ै खावे थे रोटी, रोटी खाते खाते ये लाग रहे थे उड़ै एएनआर पढ़न। यो देखो, पूरा सीरियस हो रहा है, इसने आंदा जांदा कुछ नहीं। फिर हमने भी भैंस खोली, मखा ले पायल, चल हाँ प्लाट कानी, बना आवां मौसी के घर पकौड़े। देखो, या बीच में फिर आ गई थी पिचकारी पार्टी। सवेरे पहला हो लिए हैं ये तैयार, भीगते फिरे है, हो जाओगे फिर बीमार, फिर घूमेंगे ये। फिर मन्ने इनकी पार्टी की कर दी थी इसी तिसी, क्योंकि म्हारी आ गई थी बीच में भैंस। आड़े भी ये मानसी अर कनिका हो रही है तैयार। फिर मन्ने भैंस आवे तो कोन थी, कित कित बांधनी है बेरा नहीं था, क्योंकि आज मैं आई थी भैंस पहली बार बांधन। फिर मन्ने जुकर तुकर करके ये बांध बूंद के ने परां ने कर दी। फिर मैं गई थी मौसी के घरां। देखो, मौसी के घरां इनका आई अर या भी और भीजी फिरे थी छोरी सवेरे पहला। फिर मैंने देख्या कि इनका, ओहो, इनका तो बहुत काम खिंड रहा। फिर मैंने पहला काढ़ी झाड़ू, फिर मैं सफाई सफुई करके लाग रही थी अपने। देख्या तो बर्तना का भी पूरा ढेर लाग रहा है। मखा ला बर्तन भी धो दूँ, पाछे बनाऊंगे ब्रेड पकौड़े। फिर मैंने ब्रेड पकौड़े बनाने की कर दी थी उसके बाद तैयारी। देखो, ये हो गई थी हमारी तैयारी, सब कुछ बढ़िया था। मैंने और पायल ने दोनों ने जुट के कर ली थी तैयारी। फिर मखा ला तल के धर दूँ हूँ इनने, बढ़िया तल दिए। सच ये बात है भाई, घर चाहे कितना ही भी बढ़िया हो, लुगाई के बिना घर नहीं होता। एक लुगाई है जो मकान ने घर बनावे है, क्योंकि लास्ट टाइम भाभी और मौसी दोनों एक्सपायर हो गए थे। ये भी बेचारे इतने परेशान हो रहे हैं कि देखते रहे कोई आवेगा कुछ देवे है हमने बनाने। फिर हमारे ये ब्रेड पकौड़े बन के हो गए थे बिल्कुल तैयार। देखो किसे बन गए मस्त। फिर हमने भी अपने घर के करे थोड़े से पैक और मखा चाल पायल, चालांगे आपां। रास्ता में आते हुए हमने देख्या एक फाग की और पार्टी उरा लग रही थी, जुट रहे थे फाग करण। फिर हम इन्हें अवॉइड करते हुए चल पड़े थे आगे। म्हारा घर धोरै आए तो म्हारा घर धोरै भी हो रहा था फाग। मैं आई फटाफट, मखा ला इनकी वीडियो बना लूँ थोड़ी सी। अर यार जुट रही थी जमा नू कोरडे पेलण इनके। तारेगी मखा आज तो इनका चाम, पूरे मारे थी धर धर के ने। एक वा बेचारी उड़े खड़ी थी, इनका चढ़ गया फिर जाडा, इनका हो गया था पानी का ब्रेक। ये पीने लगे पानी पूनी, बोले बतेरे खेल लिए, थोड़ी देर पानी पूनी पी लिए। फिर मैं गई अपनी फ्रेंड धोरै होली खेलण खातर। देखो मखा छुट्टी आ रही तो जा आऊँ, या है मेरी फ्रेंड प्रीति। फिर मैं घर आई तो मैंने धर ली थी चाय। मखा ला भीजी पड़ी हूँ, मैं भी चाय पी लूँ। मेरी चाय बन के होगी तैयार। फिर मैंने चाय और इस ब्रेड का लिया मज़ा, पी के चाय पानी। और मैं इब चल पड़ी थी अपने कपड़े ठाए नहाण खातर। मैं गई थी नहा नू के होके तैयार, और रंग तो फिर भी नहीं उतरा, इतना मसल मसल के तारा, फिर भी वो रचे गया मेरा तो। मखा कोई नहीं, होली है, के हो गया, दो चार दिन में उतर जाएगा अपना आप। फिर देख्या मन्ने हार्दिक आ गया था उरे। हार्दिक ने मैंने ठाया और बुआ बेटा हो लिए थे सोण खातर तैयार। मखा ला बेटा, अभी थोड़ी देर सो जाएंगे। राम राम सारया ने, बाय बाय।